पूर्व गृह मंत्री अउ रामपुर विधायक ननकी राम कंवर दिहिस विवादित बयान। आबकारी विभाग के टीम शराब पकड़े आही त उंकर करे जाए पिटाई। कांग्रेस हटाओ छत्तीसगढ़ बचाओ कार्यक्रम म ननकी राम कहिस, आदिवासी मन ला शराब बना के पिए के हे छूट। सीतापुर थाना क्षेत्र के उलाकिया ग्राम पंचायत के बरबहला पारा म दूध के पइसा ल लेके होए विवाद म तीन लोगन ह परिवार के अन्य सदस्य के संग गर्भवती महिला के डंडा ले करिस पिटाई, जेकर ले 5 महीना के गिरिस गर्भ। भ्रूण ल लेके परिवार पहुंचिन थाना। जांजगीर चांपा जिला म अलग-अलग जगह म होए सड़क हादसा म तीन लोगन के मौत। खोखरा गांव तीर अज्ञात वाहन ह बाइक ल मारिस टक्कर, युवक जितेंद्र सूर्यवंशी अउ महिला संतोषी सारथी के मौत। नवागढ़ नवीन कॉलेज तीर दू बाइक के टक्कर म एक युवक द्वास कश्यप के मौत। बिलासपुर के मस्तूरी थाना क्षेत्र के ग्राम भगवान पाली म 5 महीना के गर्भवती महिला संध्या राय के संदिग्ध परिस्थिति म होइस मौत। गला म हे चोट के निशान, हत्या के हे आशंका। 1.5 साल पहिली रामनेही राय संग होए रहिस शादी। कोरबा पुलिस के फेर एक बार संवेदनशील चेहरा आइस आघू। डायल 112 के टीम ह एक महिला के प्रसव पीड़ा बाढ़े म एम्बुलेंस म ही सुरक्षित कराइस प्रसव। पाली ले 40 किलोमीटर दूरिहा वनांचल क्षेत्र काचरमार रतखंडी ले महिला के प्रसव पीड़ा होए के मिले रहिस सूचना। नवा साल के स्वागत के जश्न मनाए ल लेके रायपुर पुलिस एक वीडियो करिस जारी। वीडियो के जरिए युवा मन ले अपील करत बताए हे के नशीला पदार्थ के सेवन ले हो जाथे हादसा के शिकार। नवा साल म ये बात के देना हे विशेष ध्यान। बस्तर के सुकमा अउ नारायणपुर म माओवादी मन मचात हे उत्पात। सुकमा म जेसीबी वाहन म लगाइस आगी, मुंशी अउ जेसीबी ऑपरेटर के करिस बेरहमी ले पिटाई। नारायणपुर के एक गांव म भारी संख्या म बैनर, पोस्टर, चस्पा म सरपंच, उपसरपंच अउ वार्ड पंच मन ला जान से मारे के दिहिस धमकी। हालांकि दूनों जिला म सुरक्षा बल लगातार करत हे सर्च ऑपरेशन। कोरबा बालको थाना क्षेत्र के अजगर बहार तीर तेज रफ्तार स्कॉर्पियो अनियंत्रित होके नाला म गिरिस। हादसा म गाड़ी म सवार आठ युवक गंभीर रूप ले हे घायल। सबो दोस्त जांजगीर चांपा जिला के खोकसा गांव के हे रहइया, पिकनिक मनाए बर जावत रहिन सतरेंगा। अउ राजधानी रायपुर के डीडी नगर इलाका म तीन मकान म चोरी करइया चोर गिरोह के तीन सदस्य ल पुलिस करिस गिरफ्तार। एक अन्य आरोपी के तलाश जारी। आरोपी मूल रूप ले पश्चिम बंगाल अउ उड़ीसा के हे रहइया। आरोपी मन दिन म बर्तन बेचे के दौरान घर मन के रेकी कर रात म चोरी के घटना ल देवय अंजाम।